वस्त्र पात्र करनी मो पिठी थापुड़े दे लुह कहला कौन करी बंधु एते भिड़ भितर मु तते एकुटिया देखुची तो नवासी रुद्र केमती तुमको मन पकाउची राति रे तमे मो पाखरे अछ आस सोना आस मो स्मृति को रजनीगंधारे मोहित कर अरे आस तू नथिले सोना मते तला बुझी सपन मोरा छातीटा पत्थर किछि हवनी मामू किछि हवनी जेते थर नुआ बोतलटे खोलुची सेते थर ईश्वर को प्रार्थना करुची तमे परा कुह ईश्वर को ना नेले विश्व मूर्त हो जाए तम भगवान रागिबे नाई मामू नाई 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 से प्लानटा मु करि सच्ची मामू जदि केबे मु मरि जाए मो पाखरे गोटे मद बोतल रखि दबो भगवान जेतले मते पाप पुण्य रो हिसाब मागिले तो सैया कहूची मते के टिके बुझाओ केही तो बुझाओ भूली जाए ताकू भूली जाए ता को भूली जाए ता स्मृति को मते केही बुझे परना माने आउ जे बुझे पारुची तार सहारा ने देखती कोन एई मद मामू एई मद सब जरे ना बहाना मद पीबार गोटे गोटे बहाना आज तो भौणी रो फोर्थ नाइट अरे सौ गेस्ट एटी मद पे माता लउ छु तू मोपा आई मीन तम झियो मनीषार बागर मोर गोटे प्रश्नर उत्तर दे पारिबो नै तुमे बागर खुशी
ସତରେ କଣ ତମେ ବାହାଘରରେ ଖୁସି? ହସିଦେଲେ କେହି ଖୁସି ହୋଇଯାଏନି ମାମୁଁ। ହସଡ଼ ଯଦି ଗୋଟେ ଓଜନ ହୁଏ ତ ଜାଣି ହୁଅନ୍ତା କେତେ ଓଜନର ହସିଲେ ଜଣେ ଖୁସିରେ ହସେ, ଆଉ କେତେ ଓଜନର ହସିଲେ ଜଣେ ଦୁଃଖରେ ହସେ। ତମମାନଙ୍କର ହସର ଓଜନ କହୁ, ତମମାନଙ୍କର ହସ ଆଦୌ ଖୁସିର ହସ ନୁହେଁ, ବାଧ୍ୟବାଧକତାର ହସ, ଲୋକ ଦେଖାଣିଆ ହସ। ତମେ ମାନେ ହସର ଅଭିନୟ କରୁଥିବା ଗୋଟେ ଗୋଟେ ପୋଖତ ଅଭିନେତା। ତମ ଝିଅ ବାହାଘରରେ ତମେ କେହି ଖୁସି ନୁହଁ, ବରଂ ଗୋଟେ କଥା ଭାବି କାନ୍ଦୁଛ। ତମ ମୁହଁରେ ଛେପା ପକେଇଛି। ଶାଶୁ ମାରୁଥାଏ ବୋହୂକୁ, ବୋହୂ ଅଭିମାନେ କାହାକୁ ମାରିବ, ମାରୁଥାଏ ଚୁଲି ମୁହଁକୁ। ତମମାନଙ୍କ ମନରେ ଜଳୁଥିବା ନିଆଁକୁ ଲିଭେଇବାକୁ ଯାଇ ତମେ ମତେ ପାଣି ଢାଳ ସଜେଇଛ, ଆଉ ତମମାନଙ୍କ ମନରେ ଜଳୁଥିବା ନିଆଁ କାରଣ କେହି ନ ଜାଣିଲେ ମୁଁ ମୁଗ୍ଧ ଭାବେ ଜାଣେ। ତମ ଝିଅ ଗୋଟେ ଢୋଲିଆ ଘରର ବୋହୂ ହେଇଯାଇଛି, ଢୋଲିଆ ଘରର ବୋହୂ। মনে রখ মিস্টার মানগোবিন্দ মহাপাত্র, মাই ডিয়র ডাড, তোমারি পাই মো হাতেরে জহর, তোমারি পাই মଣିষ ভিতরে গোটে সব। মানগোবিন্দ মহাপাত্র, অল্প দিন জহর পিবা তোমার অল্প দিন বাকি।